जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन आप मन ला लेके जात हन संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास जी के मेला भराए हवय गिरौदपुरी धाम में। अउ आज आप मन ला गिरौदपुरी धाम के मेला के दर्शन कराबो। ओकर से पहिली आज हमन आप मन ला दिखात हन, ये हवय गिरौदपुरी के रास्ता में कसडोल। अउ कसडोल में समाज के मन के द्वारा भंडारा के आयोजन करे हे। ये भैया मन ह आने जाने वाला श्रद्धालु मन के लिए भोजन भंडारा के व्यवस्था करे हवय, काबर कि बहुत दूर दूर से श्रद्धालु मन आथे, त रास्ता में खाए पिए के व्यवस्था नहीं रही। ऐसे अब सतनामी समाज में बहुत जागरूकता होवत हे, ओकर सेती रास्ता में जगह जगह भोजन भंडारा के आयोजन होथे। उही में ये कसडोल में भी भोजन भंडारा के आयोजन होए हवय। अउ रास्ता में चलते चलते ये हवय महानदी के पुल। महानदी में अभी बहुत बाड़ी लगे हवय अउ बाड़ी मन में ककड़ी, खीरा अउ कलिंदर बोआए हवय। आसपास में कलिंदर के दुकान भी लगे हवय। अब ये कसडोल के बाद ये हवय अमोदी गांव। ये अमोदी के बाद के एती गिरौदपुरी 11 किलोमीटर बचथे। अब ये हवय गिरौदपुरी से 6 किलोमीटर दूर मड़वा बस्ती। एक रोड बरपाली की तरफ जाथे। बाबा गुरु घासीदास जी के पावन स्थली गिरौदपुरी धाम में 3 दिन पंचमी, छठ, साते फागुन महीना के अंजोरी पाख में मेला भराथे। ये हवय प्रगतिशील छत्तीसगढ़ सतनामी समाज के संस्था के द्वारा बने हुए धर्मशाला हे, जेमा सतनामी समाज के पूरा छत्तीसगढ़ के संत मन से पैसा इकट्ठा करके ये धर्मशाला के निर्माण करे गे हवय। पहली यहाँ रास्ता में पेट्रोल पंप नहीं रहिस, लेकिन अब मड़वा से लेके गिरौदपुरी के बीच में दो ठो पेट्रोल पंप बने हवय। कभी भी आप आहव त आप मन ला पेट्रोल के लिए बिल्कुल भी तकलीफ नहीं होवय। अब ये गिरौदपुरी के सरहद हवय, ये जगह से गिरौदपुरी चालू हो जाथे। यहाँ पुलिस मन के लिए एक टेंट लगे हवय। ये मेन गेट रहिस यहाँ के गांव घुसती में, जे अभी टूट फूट गे हवय। पहली एमा संगमरमर लगे रहिस, लेकिन सरकार के अउ संस्था मन के अनदेखी में यह बहुत क्षति हो गे हे। ये हवय गिरौदपुरी तालाब, जिहाँ पहली मेला यहाँ तक भराए रहय, लेकिन अब धीरे-धीरे गाड़ी मोटर के व्यवस्था हो गे, त श्रद्धालु मन आवत जाथे अउ जात जाथे, तेकर सेती आजकल गांव खाली खाली रहिथे। अब आवव, आप मन ला वो जगह में लेके जाबो, जिहाँ संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास जी के जन्म होय रहिसे, ओकर जन्म घर गिरौदपुरी बस्ती में एक छोटे से कमरा, जिहाँ बाबा जी के जन्म होय रहिसे, अउ आज भी वो ओइसने के ओइसने हवय। 265 साल बीते के बाद भी ओला संजो के रखे बर सरकार ह उदिम तो करे रहिस, लेकिन ओला पूरा नहीं कर सके हे। अउ सरकार के बेरुखी अतका हे, आप देख सकत हव, 3-4 साल पहिली एक ढांचा बन के तैयार हवय, अउ वो ढांचा में अभी तक कोई काम नहीं होए। आप मन ला नजदीक से देखाबो कि सरकार के बेरुखी के नजारा कैसे हे, जेकर से काम अधूरा के अधूरा पड़े हवय। अउ का कारण हे, खैर उतना तो हमन नहीं जानत हन, लेकिन सुने हन वो हिसाब से बतात हन कि सरकारी ही काम के वजह से यह पूरा नहीं होवत हे। आसपास में मेला के नाम से अभी नरियर बेचैया मन के बहुत ज़्यादा भीड़ लगे हवय। ये आप देख सकत हव, बाबा जी के जन्म स्थली बोर्ड लगे हवय, एक जैतखाम हे। अब ये अधूरा काम हवय, ये ऐसे बनना रहिस कि बाबा जी के जो जन्म स्थली घर हे, ओला ढके के तैयारी रहिस एमा एक डिजाइन करके, लेकिन एमा अभी काम आगे नहीं बढ़त हे। ये पूरा एरिया ला वो समय जो सरकार रहिस हे, वो खरीद के घर मन ला स्थानांतरित करके ये जगह ला पूरा व्यवस्थित करके ये जगह ला एक गार्डन के तरह विकसित करे के तैयारी से। आप देख सकत हव, अधूरा अधूरा काम पड़े हवय। ये मेर एक मोर के चित्र बने रहिसे, जो पूरी तरह से टूट चुके हे। आओ, आप मन ला अंदर लेके जाबो बाबा जी के वो जन्म घर के। ये छोटे छोटे लइका मन इहाँ जो मिलथे जड़ी बूटी, वो दवाई, ओला बेचे बर बैठे हवय। ये अंदर के नजारा हवय। ये वो घर हवय, कमरा, जिहाँ बाबा जी के जन्म हो रहिस। ओ समय 265 साल पहली छोटे छोटे कुरिया वाले घर रहय, तो एक छोटे से कमरा, जिहाँ बाबा जी के जन्म हो रहिस, जिहाँ बाबा जी के आसन गद्दी लगे हवय और ज्योति कलश जलत रहिथे। एला ओ समय के सरकार मन कोशिश भी करिस कि ये जो मरार के घर हवय, ओकर से एला लेके सरकारी एमा व्यवस्था करे जाए, लेकिन ओमन ह एला दे से मना कर दिस। अउ ओकर बाद ओमन ला ओ समय जोगी सरकार के समय में कुछ नौकरी वगैरह दे गे रिहिस, लेकिन बाद में फिर ओमन ला हटा दिस। अउ आज एमन अपन इही बाबा जी के पूजा पाठ से जो आवक होथे, उही में अपन गुजारा ल चलाथे। यहाँ दान पेटी नहीं रखे जाए अंदर में, जो भी यहाँ चढ़ोतरी होथे, वो ये घर वाले मन के रहिथे। बाकी सब जगह में दान पेटी लगाए जाथे चढ़ोतरी के लिए मेला के समय में। ये ओकर घर के बाकी नजारा हवय। गरीबी के वजह से एमन ह एला विस्तार नहीं कर पाए हे, जैसे के तैसे पड़े हवय। अब ये गांव ह मरार समाज मन के बहुत ज़्यादा जनसंख्या हे, तेकर सेती यहाँ बाड़ी के लगाए के बहुत ज़्यादा रहिथे। सब्जी बहुत ज़्यादा उगाथे गांव के मन ह। अब ये वो अधूरा काम हवय, जे अभी तक पूरा नहीं होए हे। ये कुआं ला भी ढके के तैयारी रहिस हे, कुआं भी खुले हवय। पहली इही कुआं में आसपास के मन पानी पियत रहिस, लेकिन अभी ये कुआं ह सूख गे हे अउ पानी बचे हे ते गंदा हवय। ये रास्ता ह माता के मठ मंदिर के तरफ जाथे। ये एक तालाब हवय और तालाब के किनारे म सफरा माता के मठ हवय। और ओकर साथ में गिरौद में जो भी मुख्य मंदिर के पुजारी रहिथे, ओकर मन के भी मठ उही जगह बने बने हवय। तालाब मन में ए साल पानी बहुत कम हवय, नहीं तो ये तालाब पूरा भरे रहिथे। अउ जतका भी श्रद्धालु आथे, ओमा से ये तालाब में बहुत ज़्यादा नहाए बर आथे। अभी ये आधा पानी भरे हे तालाब में। जो सामने मठ दिखत हे, वो मठ माता जी के मठ हवय। ओकर तीर तीर में ये मठ ला मंदिर के समान बना दे हवय, जिहाँ हर साल मेला के समय, अउ वैसे तो 12 महीना गिरौदपुरी में मेला लगेच रहिथे। श्रद्धालु मन आके माता के आशीर्वाद पाथे। अउ ये तालाब के किनारे में छोटे-छोटे लइका मन ह जड़ी बूटी जो इहाँ मिलथे गिरौदपुरी में, ओला बेचत हे। एकर मन से पूछबो का का चीज हे। दे मन काय जी? काय का रखे हो? आओ। छोटे छोटे लइका मन सब बैठे बैठे हवय अउ ये मन ला पूरा जड़ी बूटी के जानकारी हवय, कौन ह का काम आथे, ये मन ला पहले से सिखाए गे हवय, जेकर से ये मन ह ग्राहक मन ला बताथे कि कौन दवाई ह का काम आथे, जड़ी बूटी ह। अब आवा, आप मन ला लेके जाबो माता के मठ के डहर। ये मन ह पुजारी मन के मठ हवय। जो सामने मठ दिखत हे, वो मुख्य पुजारी के हवय। ये माता के मठ हवय, जे मेरा माता जी ल दफनाए गे रिहिस, सफरा माता ला। अउ इही जगह में बाबा गुरु घासीदास सफरा माता के लाश ला निकाल के ओमा जीवन दान दे रिहिस, अइसे कहे जाथे। ये पास में जैतखाम बने हवय। अउ ये सब पुजारी मन के परिवार के सबके मठ हवय। संगवारी हो, वीडियो ला एक साथ बनातेन त बहुत बड़े हो जातिस, तेकर सेती छोटे-छोटे पीस में वीडियो ल बनात हन। आगे देखे बर इंतजार करहव। हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहव। जय जोहार, जय सतनाम।